उस्से दिन मैं मिल के आई, उस्से दिन वो म्हारी बाट ले ले, फिर कुछ ले ले, हम देख के माँ बेटियां ने उसका आखिरी सांस था वो। मन्ने या बात कही सरपंचनी ते, माँ बै सरपंचनी जुल्म कर दिया बै, इतनी मार राखी। ए ले या बात आपने खरी कही थी। भी है, कुणबे ने पूछ ल्यो किसे ने, किसे ने मैं घर ते बाहर एकली जांदी देखी हो, वा पूछ ल्यो। मैं गाम के अड्डा लग भी एकली गई हूँ, किसे ने वा पूछ ल्यो। गाम का अड्डा सब आदमी आवा जावा, पूरा गाम में आवा जावा। मजदूरी करके खाण आले हम, हम इसकी जमीन कानी थूकां भी नी। कोई ठेके पर ले ले नी, हम ठेके पर भी कोनी लेवां इसकी। 10 बीघा का मालक सै इसका दादसरा, और ये सै आठ 5 बीघा में। आठां का 25-25 किल्ले हैं, के करांगे इसकी जमीन का? ये मरी पड़ी थी, तो ठा के लेगे, ओए नाश कर दिया। कल वो नाश कोनी करे उसकी छोरी गेला, उसके चाचे ताऊ भी कोनी जावे थे रिश्ता कराण खातर। खूब मारी, खूब पिट्टी, जबान तोड़ तोड़ बगाई, उसकी वीडियो रिकॉर्डिंग सारे सौदे। फिर उस टाइम भी हमने इस तै या सलाह दी, सगी बुआ के छोरे कै या सलाह दी थी, भाज्या नी करदे, भजाया करें। उस टाइम इसके द्योर जेठ कड़ै मर गए थे, छड़े में पाणी भी कांसी के घालेंगे। उसके बाद मैं परमाणु बम बनाया करूं, अगर वो बगाऊंगी उन पर। हैं? खतरा तो हमने हो रहा, हमारे बुढ़िया तक का भी इज्जत का दाग लाण लाग रही। उस टाइम हमने ठाई दिया। हाँ। गोला पर पड़ी थी। हाँ, गोला पर पड़ी थी। हमने ठाई दिया। चौराहे पर थी, अब रोड पर। या बात झूठ नहीं बोला ना, झूठ नहीं बोला और फालतू बतावां नहीं, गोला पर तो हमने ठाई थी। इसमें अब ऊपर आले की भी धमकी देवे जी। अबे बा ऊपर आ। ये कौन बोल रहे हैं? किसके साथ कर रहे हैं? या म्हारा जेठ है, इसने समझावे था। हाँ। भाई बेटी गलत हो रहा अपना, जिब तक तो थी बात थोड़ी दबी दबी सी, उसके बाद ज्यादा फैली थी। भी जो स्टार्टिंग में शुरू हुई थी ना इसकी कहानी, उस जगह तै है या बात तो। भाई उसे टाइम कोशिश करण लागे थे, जब या ना जाणा चाहती तो इसने जगह दे दो, या अपना रह लेगी। तो पहला तो न्यू था सारे का, भाई चल लिया सासू बहुआं की नहीं बनती, सासू छोरी ना राखण ना कहवै, घणी बात बढ़ण तै इनका अपना तोड़ करवा देंगे और अपना चली जाओगी। जब या ना मानी, इसने ना साइन करे, ना इसने फैसला मंजूर करया, तो या धक्का करके अपना नाटण लाग ली या आण लाग ली, जाण लाग ली। तो यू लग गया जेठ समझाण, बेटी या बात कोनी चालै भाई, या तो देणा पड़ेगा इसते थोड़ा मोटा दे के, या छोरी भी, या भी, अर या म्हारी भाभी भी रह लेंगी तीनों मिलकर ना। तो या छोरी ने बोली, इसने तो रहण नहीं दूं। या स्टार्टिंग में थोड़ी लड़ाई बढ़ाई हुई नी, या इसके घर के आए उस दिन, शुरू वाले दिन, वो इसने लेकर चले गए महिला थाने में, ओड़े तै कहानी जागी थी इनकी। क्या आपने एक समझौता हुआ था पंचायत के अंदर? हाँ जी। क्या उस समझौते को आपने माना था? ना जी। क्या था वो समझौता? दोबारा उसमें थोड़े शब्दों में बताओ। जी, यो था मेरा, जो फैसला करांगे भी, या अपना 10 साल रही, सामान भी ले रही थी, दहेज भी ले रही थी, उसके 15 लाख रुपये थे और पाँच बीस मेरे भाई के जो लाग थे उसकी बीमारी में हुआ थे, और मेरे मायके वाली टूम थी। उस बात ना जी। वो जो आपके भाई ने उस बीमारी में पैसे लगाए थे? बीमारी पे लगाए थे मेरे आदमी पे जी। इनका जुगाड़ नहीं था? जी, इलाज करवाने का। कुछ तो जी मेरी सासू ने भी लगाए थे जी पैसे, जो ननद आज कह रही है नी, मैंने मेरे भाई के इतने पीसे लगा रखे इस घर में। हाँ। उस टाइम जी इसका ससुर ने या फिर इसके घर आले ने या फिर मेरी ननद ने रुपया भी नहीं आ रहा जी उस टाइम पे। हाँ। भला इसके भाई देंगे जिसका ये यार बैठी है। अच्छा। बीमारी में ठा के ले जावांगे, वहाँ दिखावांगे पीसे में भी इसने। तो वहाँ पीसे भी लगा रखे जी। मैंने कहा नहीं, एक वीडियो में बोल रही, वहाँ गई कोनी। मैं हिसार भी गई उसने फेटण, मैं रही भी हूँ, मेरे भाई हर भी आया करते। हाँ। दिल्ली तक मेरा भाई, छोटा भाई मेरा गेल रहा है इनका, मरण तक भी जिस ठा के ले गए हैं। तो आप रही, नहीं रही? मैं सिर्फ जी एक दिन रही, नू बोली, आड़ै इसा काम डॉक्टर का, तू जवान है, तू घर में रहो, घरा भी लुगाई अपना आवा जावा है, भीतर या नी छोरी है, आड़ै बीमारी लाग जाएगी, बालक का नू हो जाएगा, ये हो जाएगा, तो मैंने घरा राखी मेरी सास ने। और जबकि मेरा छोटा भाई मेरे साथ में रहा उसके। ये आपके पति की स्थिति कैसी थी उस टाइम, ये बात थी? ये कत मैं डाउन थी जी। जमा डाउन। हाँ, मैं फेट के भी आई हूँ। कितने दिन के बाद आपके पति की डेथ हो गई थी? जी, 1-1.5 महीना पाछे। 1-1.5 महीना। हाँ। तो 1-1.5 महीने के अंदर आप एक ही बार? दो बार गई जी मैं। आखिरी टाइम पे भी गई मैं, जिस दिन हुआ भी खत्म है, मैं बोली मैं फिर फेटण आऊंगी ना, वो दिल्ली तै हिसार आया था, बोली ना ठीक सै तो। उस टाइम मैं जबरदस्ती मिलण गई थी, भी ना ठीक हो रहा, अभी ठीक हो जाए ना, ले आवांगे घर आई। तो मेरा भाई बुलाया मैंने बड्डा, मेरी माँ बुलाई, भाभी बुलाई, मेरे भाभी मेरे आड़ै पास में रहा करदी एक, भी एक गली तै। उसमें जी फिर उस्से दिन मैं मिल के आई, उस्से दिन वो म्हारी बाट ले ले, फिर कुछ ले ले, हम देख के माँ बेटियां ने उसका आखिरी सांस था वो। यह हम जब सास जी बोला घर में भैंस बंध रही है, तन्ने भैंस भी संभालनी है, तन्ने घर भी लुगाई पताई भी, तन्ने फेटण भी आवेंगी, तन्ने ना भी संभालनी है। म्हारी यह बात होई थी, नू नी भी तू आड़ै आ जा, यह बात हुई थी जी। एक बात और सच्चाई से बताना जी। हाँ जी। जैसे कि आपका पति बीमार हुआ जिस टाइम, हाँ। अस्पताल में एडमिट था, हाँ। उस टाइम क्या आपकी अनबन थी आपकी सास और आपकी ननद के साथ किसी कुछ भी नहीं जी, कति कुछ भी कोनी। कोई मतलब आपको छोड़ने का या ना, लड़ाई झगड़े, कोई बात? कुछ भी लड़ाई कोनी थी। तो फिर जैसे कि आपको आपकी सास बता रही कि आपके गलत संबंध थे, तो मतलब फिर तो घर में रोला भी होना चाहिए। जी, गलत संबंध होंदे तो जी, जब तो लड़ाई होंदी। गलत होंदे तो न्यू कहंदी भी मर गया, मैं इन्हें कोनी राखदी। कुणबा ने इकट्ठा करया कदे? कुछ भी कोनी जी, कुछ भी कोनी। यो गाम भी है, कुणबा ने पूछ ल्यो किसे ने, किसे ने मैं घर तै बाहर एकली जांदी देखी हो, वा पूछ ल्यो। मैं गाम के अड्डा लग भी एकली गई हूँ किसे ने, वा पूछ ल्यो। गाम का अड्डा पर सब आदमी आवा जावा है, पूरा गाम में आवा जावा है। कोई मैं परली बगड़ में गई हूँ, मैं उरले बगड़ में किसी इस घर में भी, मैं 10 साल में इस जब पहली बार आई जड़ बिठाई में, ये तो हमारा परिवार का घर है, 10 साल में पहली बार आई थी। इनके ऊपर भी आरोप लग रहे हैं कि भाई ये जमीन खरीदने के चक्कर में है, भाई इसने जमीन मिल जावे और ये खरीद लेंगे। भी खरीदा जी, इन जो खरीदनी है तो और गाम बतेरा रहा। म्हारा जमीन बहुत है जी। और नहीं होगी तो जी, म्हारा गाम बहुत है, बतेरा बेचण लाग रहा। हम मजदूरी करके खाण आले, हम इसकी जमीन का नहीं, थुक्का भी नहीं। कोई ठेके पर ले ले नी, हम ठेके पे भी कोनी लेवां इसकी। 500 बीघा का मालक सै इसका दादसरा, और ये सै आठ 500 बीघा में। आठां का 25-25 किल्ले हैं, के करांगे इसकी जमीन का? सही बात है। हैं? अपनी ना हिस्सा दे दो, हम क्यों बड़ांगे? हम तो ठेके पे भी कोनी लेवां, आठां में तै एक जी भी। एक बात कहूँ जी, हाँ। आपकी बहू ने रखो, ईब भी रख लेंगे, हम इसकी बहू गैल बोलना भी कोनी। इस गैल उनको म्हारी बहू गैल बोलना कोनी, हम बोलना भी कोनी, हम देखा भी कोनी, रख के दिखाओ। नाश तो आप पे कर रहे हो जी उनका। हम क्या में कर रहे जी नाश, बताओ? हम किस चीज में कर रहे हैं? हम ठा ले गए, मरी पड़ी थी, तो ठा के ले गए, वो नाश कर दिया। कल वो नाश कोनी करया उसकी छोरी गेला, उसके चाचे ताऊ भी कोनी जावे थे रिश्ता कराण खातर। वो नाश भी तो करया होगा। उस टाइम पर उसकी बेटी का मारा थे ठा रे, वा भी वीडियो, लिल्ली बना के गेर रखी, वा भी वीडियो, और फिर रोण लागी मेरी बेटी ने तलाक देवे। उस टाइम भी हमने नाश करया था कि भाई तलाक देवे नी, डट के दिखा, बस के दिखा, भाज्या नी करदे, भजाया करे। उस टाइम भी मैं थी। जो बटेऊ, मतलब इनका सगा बटेऊ। हाँ, इनका। उसकी बेटी के साथ मारपीट करता था। उसने खूब मारी, खूब पिट्टी, जबान तोड़ तोड़ बगाई, उसकी वीडियो रिकॉर्डिंग सारे सौदे। फिर उस टाइम भी हमने इस तै या सलाह दी, सगी बुआ के छोरे का, या सलाह दी थी, भाज्या नी करदे, भजाया करे। जिस घर में ब्याही गई नी, ओड़े तै अर्थी ठाणी चाहिए, उल्टी नी आणी चाहिए। फिर उस दिन भी पटेल ने लेके गई थी। उस टाइम भी म्हारे जेठ ने लेके गई। उस टाइम इसके द्योर जेठ सरपंच काके ताऊ कड़े मर गए थे सारे। उस टाइम इसके द्योर जेठ कड़े मर गए थे, छड़े में पानी भी कांसी के घाल लेंगे। उस टाइम कड़े मर गए थे, मेरा दाल चीनी कोनी, भीषम की बू कही है, भीषम ने दाल चीनी ल्या देगा, आदमी आवेंगे। इसका बेटा मरया नहीं थी, मेरा द्योर। उस टाइम कड़े थे, अर्थी बंधवा दो, उस टाइम कड़े थे, एक अर्थी का बलदेवे क्या का हाथ नहीं लागना चाहिए। आज कांसी के इतने दुश्मन, इसका वो भाजदी होई का वो सांग थम्ब्या, जड़े जड़े भी जिस दिन तै आई है, उस दिन कांसी का ना एडी चोटी का जोर लेके या बसाई, और आज इन तै यू इंसाफ दे रही है या लुगाई। कड़े तै उसमें इंसानियत। सारी उम्र झूठ के तैन तिरदी चाली है, फिर कोनी तिराया करदा, कदे तो उस पाप के घड़े का अंत आवे, कदे तो भरेगा वो। इसकी छोरी के रिश्ते में एक भी जी आगे नहीं आया था, एक भी जी। अर जी एक और जब मेरा रिश्ता होया, इसे परिवार का था, मेरा चाचा लागा, ओ मन पसंद करके इसकी जिब गोद भरण जावा, पहली बार देखण जावा, जिब्बी भी दादा कांसी के चाल रहे थे। उस टाइम कड़े गया था इसका भाईचारा, इसके चाचे ताऊ। और वह आज चाचे ताऊ ने कोई हमारी भाभी है, हमारी बेटी है, आज हम उनके दुश्मन हो गए। भाभी हमारी माँ। उस टाइम क्यों नहीं वो माँ समान राखी उनने? उस टाइम क्यों हमारी बेइज्जती करी, आज भी करवाण लाग रहे? हम उस टाइम के लालच था जी इन पे। घर तै लाया है, इसका बेटा बीमार था नी, मेरे जेठ के नी, आज भी डिटेल कढवा लो, आज भी रुपये गेरे थे, आज भी हवा डिटेल रुपये गेरे थे सुभाष ने, जुण सी वा आरोप लावे। जो सुभाष पर बार बार आरोप लगावे, गेहूं कटवाई, दुकान पे गिरवाई, फलाण गिरवाई। हाँ, ये जो गेहूं वाला जो मामला है, ये आपकी सास ने एक बात और कही है कि आपने पीछे से अपने खेत की जो गेहूं है, वो सारा खेत की गेहूं निकलवा ली। ना तो जी, सारा खेत ठेके पर जा रहा है इसका। तो जी, पछली साल, 2 साल का पहला ठेके पर खा री वा लेकर रुपये, 2 साल पहला ही। अगाऊ भी कदे हम बहू छोड़ांगे, भी इसा काम कर दे, पहला इसकी हाथ बांध दिया। ना उस टाइम ना इसकी छोड़न की नीयत थी, ना इसकी कोई दिक्कत थी, हाँ। जमा सही रहा करदी, सारा रोला आया छोरी आए पाछे। 2 साल का ठेका दे दी पहला ही, जो गांव में जमा सही रहा करदी, प्यार ते रहा करदी। जो गांव में 2.5 किल्ले हैं, वो मेरे नाम पे आए हैं ईब। तो उसमें देखा भी 10 महीने हो गए मैं घर तै लिकड़ रही, मेरी छोरी का भी खर्चा है, मेरा खुद का भी खर्चा है, मैं नून तन ला रही हांडण है। तो जी मैंने जब वो 2 किल्ले कटवा रखे जो मेरे नाम आ रहे कागजां में, और उसते फालतू जी मैंने 1 कनाल भी नहीं कटवा रखी। आपने कटवाए तो जरूर है? हाँ जी, कटवाए हैं मैंने। कितनी जमीन? 2 किल्ले। 2 किल्ले जमीन की गेहूं निकलवा ली? हाँ, और मेरा नाम भी जी वहाँ किल्ले हैं जो कटवा रखे। अच्छा। जो कागजां में बोल रहे हैं। क्या जरूरत थी आपने, मतलब कि आपने जरूरत जी, इसते फालतू जी। आपकी सास के ही पास थे पहले तो, आप क्यों कटवाए? जब तो जी मैं ईब थी सास के पास, तो जी मैं पिछले साल थी, साल हो गया मैं अपने घर तै लिकड़ रही, 1 साल पूरा हो गया ना। तो जी मेरे जो छोरी है 5 साल की, उसकी हारी का, बीमारी का, कोई म्हारा खर्चा, मेरे लत्ते चाल भी सारे घर में पड़े हैं। तो आप पे एक आरोप लगाया कि उनको कुछ ना कुछ लालच है, इस बहू को भी रखना चाहते हैं और जमीन को भी रखना चाहते हैं। हमने तो सबसे बड़ा कलंक आप पे लगाया जा रहा है। सब तै बड़ा लाड़ ला रही, हम तो थूकां भी नहीं इसकी जमीन पे। मैं तो न्यू मुंह भी कोनी करूँ, आग भी कोनी लाऊं इसी जमीन का। मन्ने जिब मेरे खसम की मैं इतनी संतुष्टि है कि मैं उस जमीन ने न्यू सोचूं, मैं धन्ना सेठ का ब्याह रखे। आप बताओ, क्या बोल रहे थे? तू बोल दे, तू बोल, तेरे की मुंह में जबान कर। हाँ। ये इसका एक छोरी है, हाँ। इसने काढ़े हैं। तो इसकी काकी की भी छोरी थी, जब इसका काका मरा था। काका मरा था जब उसकी काकी की भी छोरी थी। तो वा क्यों काढ़ी जी इनती करते? 5 साल की लड़की। 5 साल की लड़की थी जी। वा क्यों नहीं काढ़ी इनती करते? वा क्यों रख ली जी इनती? तो इसकी क्यों नहीं रख ली है? उसतै भी तो जेठ का लत्ता दे, बात कर, चा क्यूकरे राखी, अपनी इज्जत ही ना साम ली, इतनी बढ़िया सांभी, भाई हमने को वहां परमात्मा सब न्यू ए सामो अपनी इज्जत ने। तो ये भी हमारे दादा के क्यों नाम खराब करया? क्यों एक छोरी के बहकावे में का सारा खानदान का मलियामेट करया और नाश को वहां बहुआं ने करया, इसने क्यों करया? हम तो बहुआं न्यू म्हारे आगे कर रोई थी, भाई मेरी छोरी लेवे, और बोला, मन्ने न्यू कहा, तू चली जा, ब्याह करा ले, और मेरे पै तो छुटदी कोनी। मन्ने या कही थी, नहीं छुटदी तो तू टाल कर जान की। मैं क्यूकर न्यू कहूँ, तू जा, छोड़ दे, मैं तो कोनी कहूँ यू गलत काम। ना कह और ना कहूँ, ना उसकी तै सिखाई कि भाई तू तलाक दे रहा अपने घरां बैठ, ना उस तै सिखाई, ना इस तै सिखान दे। जब आपने, मतलब कि उनकी बेटी का रिश्ता करवाया, हाँ। तो मतलब कि इस घर में झगड़ा, तो आपने मतलब अच्छी राय दी उनको? मन्ने उस तै भी न्यू ए कहा, उसका झगड़ा चल रहा था, उसका गेला मारपीट खूब कर रखी थी, ससुराल आला ने जमा बढ़िया पीट रखी थी जितनी हो सके उनने। तो अब इसकी सासू न्यू कहण लागी, अक बोला छोरी का न्यू मारे या मारे, अर भाई तलाक देवां मैं, अर वा लेंदी कोनी, मैं लेणा भी नहीं चाहिए। वे घणे स्याणे बणे, अपना काम काढ़ दबा दे, उनका दाब जमा दे तू दूनी, क्यों लेवा तलाक, बस का दिखा बाज्या नहीं कर दे। आपसे खतरा है उनको। हाँ? के बात, मैं परमाणु बम बनाया करूं, अगर वो बगाऊंगी उन पे। हाँ? खतरा तो हमने हो रहा, हमारे बुढ़िया तक का भी इज्जत का दाग लाण लाग रही। ये लग रहा है कि अब इस सारे मामले को आप हाईलाइट कर रहे हो। हाईलाइट जब गलत होगी नहीं, बहू गलत होगी तो बहू ने 1 मिनट भी कोनी इसका साथ देवां। हाँ। अगर गलत निकला नहीं आज भी, उसे टाइम इसका रिश्ता खत्म, और वा सही होगी तो उसके साथ लागा, अगर वा गलत है तो उसके खिलाफ था। देखो, आपका मतलब कोई ना कोई रिश्ता है इनके साथ? हाँ? ना जी, कोई रिश्ता नहीं। रिश्ता परिवार का भी है और पड़ोस का भी है और इंसानियत का भी है। या तो इसी है कि रिश्ता इस इंसानियत में सिर्फ आप लोग हो, पूरा गांव भी इनके साथ। पूरा गांव है। या नहीं जी, बता दो, आप नहीं हो तो वहां बता दो। जब यहाँ लुगाई बैठी, जब ये नहीं है तो यही बना जो। अगर मैं अकेली हूँ तो मैं अकेली सही। सही गलत जी, वहाँ पूछ लो इनने भी। यू तो सारा सौदा आख्यां का है। सही गलत पूछ लो। आपके साथ मार पिटाई करी थी, वो एक वीडियो भी आ रही है, उसमें खाट पे थे बाहर, तो उसमें ये महिलाएं थी उसमें उस टाइम? उसमें थी। या रही जी, पाछे बैठी, जुणसिया ने संभाली थी, उठाई थी, हम तो पाछे आए थे। कौन थी? खड़े हुई हो। या रही है। या जी, देख जी, घर का तो हमने बेरा हाँ, या रही। चाहे कितनी ये मारी हो करता है। हाँ। जिस टाइम या गोला पे पड़ी थी नी, हाँ। उस टाइम हमने ठाई थी। हाँ। गोला पे पड़ी थी। हाँ, गोला पे पड़ी थी, हमने ठाई थी। चौराहे पे थी, अब रोड पे। या बात झूठ नहीं बोला और फालतू बधावा नहीं। गोला पता हमने ठाई थी। और उसका जितेंद्र का, जितेंद्र का लुटाई हमने, हमारा पड़ोस में है। पहले तो इन्हें कुर्सी दी, हाँ। फिर ओड़े उन्हें देखी। कुर्सी पे बैठा कोनी गया। फिर वो हमारे परिवार के में भी, वो बोले, "भाई, ला उरे खाट घालांगे।" हाँ। उन्हें कंबल भी दिया, खाट भी दी, दूध पानी भी दिया। और ओड़े रखी। अच्छा जी, फिर आ गया ओड़े सरपंच, सरपंचनी। हाँ। मन्ने या बात कही सरपंचनी ते, माँ बे सरपंचनी जुल्म कर दिया बे, इतनी मार राखी। ए ले, या बात आपने खरी कही थी।